तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अलकरहा गोठ बात न्यूज चैनल में आप सबके स्वागत है। आप सब लोग पता ही, अलकरहा गोठ बात न्यूज चैनल में बात हमेशा अलकरहा ही होथे, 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 होथे। हाँ, होथे, चल जानते हैं तुमन, नहीं जानते हो, जान लेवा। अउ आज के टॉपिक ये है कि काकर दिल में का है, कौन है। ना, ना, ये टॉपिक नहीं ठगा तुम्हें। दिल सिल के बारे में हम बात नहीं करन, देखा तो जी छुट्टा आदमी, दिल सिल के बारे में का बात। आज के टॉपिक ये है कि कोन टूरी पटाए बर कैसे सीखिस, कोन टूरा टूरी ला कैसे पटाए बर सीखिस, कैसे सीखिस। आओ यार, ज्यादा टाइम पास नहीं करना, चलो चलथन पूछथन। तो संगवारी हो, एक झन आदमी आथे, अउ बेचारा साइकिल में आथे, मतलब मेहनती लगथे, ओकर से कोई ना कोई तो टूरी पटीस होही। चल पूछथन। अरे भाई, रुक, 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 रुक। हाँ, बता का? भाई, मैं अलकरहा गोठ बात न्यूज चैनल से हूँ। तो मैं का करूँ? अरे कुछ नहीं भाई, मैं पूछत रहे हूँ कि तैं टूरी पटाना कहाँ सीखे? अरे मैं जनमें तहाँ टूरी पटा ले। कैसे? ऐसे आँख मारे ना, ना से टूरी ओदे सेट होंगे। अरे भाई, तैं तो भारी फास्ट आदमी हस यार, तोर से हमन ट्यूशन लेबे लागही। अउ संगवारी हो, आप मन भी कोकरो से टूरी पटे नहीं है या फिर टूरी पटाए नहीं सकत, एकर से बिल्कुल ट्यूशन ले सकत है यार। मोला खतरनाक टीचर लगत है, मैं तो एकर से ट्यूशन ले जरूर आया हूँ। अउ वही देख झमल हमन खतरनाक एकदम चंडाल सही आदमी दिखत है, एकर तो पक्का कोरी कोरी होही। भाई एती आ तो, एती आ तो। भाई, मैं अलकरहा गोठ बात न्यूज चैनल से हूँ, तोर से कुछ पूछना चाहत हूँ कि तैं टूरी पटाए बर कैसे सीखे? खुद सीखे। कैसे? अरे, मंगल बाजार में 22 रुपए के तीन एक एक चड्डी ले, घर लान, पिन चाहे मत पिन, 5 रुपए के फेयर लवली लगा के बाल ला ऐसे करके चार झन सेटिंग तैयार। अरे, तैं तो भारी खतरनाक टूरी पटैया हस यार, मैं तोर से ट्यूशन नहीं लूँ यार, अब एकर से ट्यूशन लुहाँ मैं। अरे, वही देख जाओ भाई, दिखे मतलब, ए भाई, भाई, एती आ तो, एती आ तो। भाई, मैं अलकरहा गोठ बात न्यूज चैनल से हूँ। हाँ। तो मैं पूछना चाहता हूँ कि तैं टूरी पटाए बर कैसे सीखे? मोर ले कोई टूरी पटेच नहीं है गा भैया। होते को तुम्हारा टूरी पट जाए तो होशियारी खड़ा था, हाँ? मैं भागा झाड़ माहौल पर पूरा जाई। ए, तुमन लाइक करी दे, कैमरामैन भाग बे।